हैप्पी न्यू ईयर भाई लोग। बड़ा मजा आता है गाना सुन के। बहुत बढ़िया बड़ा लोग तू लोग बहुत बढ़िया से न्यूजो बनावत तनी हम देखिए लोग तनी बचिए कर लोग नामे बा हमरे सहीरा ठीक बा। हम सब कुछ के कहत तनी एगो अपने माने केहू के बड़ाई शिकायत नहीं करो ठीक बा। तो गाना का ध्यान से सुनिए लोग हमारे वीडियो के और लाइक कमेंट शेयर करिए लोग और वीडियो अच्छा लगे तो कमेंट में बताइए लोग केकर गलती बा केकर ना। ई गाना गावल ना चाहत रहे बाकी गवा गुल बाते चलो लोग कोनो बात ना के जब प्रमोद प्रेमी गाना गए बने मुर्गिया छापा के हियो सही कह के कुछ गए बने तो सब सुनी जा देखिए सुनी जा जो गड़ई लफड़ा के हियो मुर्गिया छापा के हियो। सुन लो लोग प्रमोद प्रेमी के गईला के बाद फिर खेसारी लाल यादव के कल शाम के 8 बजे पोस्टर रिलीज भइल बाटे कि जो कि धमाका होई आरा में 2.0 जे कि ओमे भी गाना के नाम बाटे आरा के मुर्गी ठीक बा। ओकरा बाद फिर पोस्टर स्क्रीन पर लौकत हुई खेसारी लाल यादव के और फिर ओकरा बाद दूसरका गाना फिर तीसरका गाना आइल टुनटुन यादव अहिरान स्टार के आरा के मुर्गा। ई तो सही बात बा आरा के मुर्गा भाई लोग तो देखो लोग गाना के बहुत प्यारा सी बात दिया लोग जैसे प्रमोद प्रेमी गाना गइलन तो बाकी ना गावल चाहत रहे भैया के हम सब के सपोर्ट रही खेसारी लाल यादव के टुनटुनो यादव के प्रमोद प्रेमी के हमारा के जे हमार वीडियो देखा तो प्रमोद प्रेमी के टीम के आदमी हमारा के जानत हो कि प्रमोद प्रेमी के हम सपोर्टर रही खेसारी लाल का सपोर्टर रही और टुनटुनो यादव के सपोर्टर रही काहे तीनों जना अहिरे हम लोग तो अहिरे के तो जानते वालों भाई लोग के प्यारा सी बात मिलेला अहिरे पे हमारा तो हम अहिर के बहुत बड़ा फैन है अहिर खातिर जान भी दे सकता नहीं अहिरान जिंदाबाद ठीक बा। तो भाई तो हम ये बात ये कहल चाहता नहीं कि भैया प्रमोद प्रेमी तारे से गावल ना चाहता रहे ढेर लोग शौक करता खेसारी लाल यादव पे और शौक काहे ना करी भैया गाना ना गावल चाहता है बाकी चलो गवा गए तो कोनो प्रॉब्लम ना तो फिर विवाद हो बुझाता के बढ़ी और कोनो बात नहीं ठीक बा फिर विवाद बढ़ी बुझाता धीरे धीरे कैसे तू गइल प्रमोदो प्रेमी गइलन फिर खेसारी लाल भी गा दिलन तो फिर एने से टुनटुनो यादव गा दिलन तो विवाद तो बढ़ ही बा भोजपुरी में सही विवाद बा। तो चलो लोग कमेंट में बताइए लोग केकर गाना पहले आइल बा केकर टोन चोरी भइल बा और केकर शिकायत करे के बा ठीक बा। चलो कमेंट बताइए जे हमारे चैनल का सब्सक्राइब नहीं कैले चैनल का सब्सक्राइब करे और बेल आइकन दबा देवे कि जब भी वीडियो डाली तो नोटिफिकेशन आप सबके पास पहुंच जाए। जय हो भोजपुरिया समाज।